मिक्स बाय डीजे कमलेश ननौर बाजार अलपुरा। भरल पंडाल में घटना एगो कोई देलके रे भाई, भरल पंडाल में घटना एगो कोई देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। भरल पंडाल में घटना एगो कोई देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। डीजे कमलेश अलपुरा। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। इलाका किसी पे भी हो धमाका डीजे कमलेश अलपुरा तो होगा। आजू बाजू सब जान गेले घरे तकत रही गेले बरतिया मुहवा ठोरे आजू बाजू सब जान गेले घरे तकत रही गेले बरतिया मुहवा ठोरे। संदीप पशु मनोहर भजन देखिए के छोड़ देलके। संदीप पशु मनोहर भजन देखिए के छोड़ देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। भरल पंडाल में घटना एगो कोई देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। छोरा जयमाला में छहुर के मंगिया से नुरस भइर देलके। डीजे कमलेश अलपुरा ननौर बाजार।